जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो ये दे दिन भर के आज तो संगवारी हो, ये दे मोर तबीयत खराब रहिसे, अउ मैं हा गए रही उहाँ ले आए हाँ, तो उहाँ पानी, इहाँ पानी, तो मोर कस के सर्दी अउ सर्दी लेके बुखार चढ़ा हे संगवारी हो। तो दिन भर आज मैं सोए रही, वो वीडियो शूट नहीं कर पाए हूँ। अभी ये दे उठ के करत हूँ संगवारी हो। तो लाहे दे बाजार ले गे रहिस संगवारी हो, तो मैं हा जतका जल्दी मतलब काम सम बन जाए, तो मैं गए रही दे शाम कन भी ला गए संगवारी हो। तो धनिया टोरे ला, धनिया मेथी ला रही, सिलहा के बनाहा चटनी की। कुछ खाए के मन लगत संगवारी हो, एकदम मुँह कैसे लगत हे। अउ ये दे ला दे हे भाजी, तो ये दे मैं चटनी बनाहा कहि सोचे रही हूँ, ओला तो नहीं बनात हूँ अभी। अउ मैं बनात हूँ ये दे बरे भाजी, बरे भाजी ला संगवारी हो, एला बाजार ले लाइस हे अभी ये दे। अउ ये दे 7 बज गे हे, रात भी होगे संगवारी हो। अउ ये दे मैं एला बनाहूँ अभी बरे भाजी ला। अउ एला मैं हंसिया में नहीं टोर, पौला नहीं संगवारी हो, पहुँचे जल्दी आसानी से पौला जतिस। अउ एला हमन टोर के रांधथन, सहिबो सहिबो, एला इसी तरीका से टोरथन। अउ एला कुटी कुटी मैं करते संगवारी हो, तो ज़्यादा फेंटाए थे, ओकर वजह से कुटी कुटा नहीं करत हन। तो संगवारी हो, देखो ये दे, तसला में रखी हूँ टोर टोर के सिलहा के मैं ह भाजी ला। अउ एला मैं धोहा, कक्कर मिट्टी लग जथे, अउ भाजी नहीं धोवत मैं संगवारी हो, एम भाजी मगर मैं धो के दी ज़्यादा तरह से रांधथा धो के। अउ तो संगवारी हो, देखो ये दे, अरे भाजी। तो संगवारी हो, ये बर्रे भाजी के ना, ये दिखा भर के बर्रे भाजी काबर संगवारी हो, एला रांधबे त ये दे बहुत सारा रांधा भैंसी के भी संगवारी हो, एक करिया ओरबे अउ होथे कतका एक मलिया। तो संगवारी हो, बाकी ये दे डेठवा निकल जथे, ये डेठवा मैं नहीं रांधा, कुछ कुछ में संगवारी हो, ये डेठवा सब समेत जरी वाला निकालथे अउ पौल के रांध देथे। अउ मैं जब तक बनाथों बर्रे भाजी, तो मैं एला पौल के सिर्फ पत्ते पत्ता बनाथों संगवारी हो, काबर के ना मोर पत्ता पत्ता लगथे संगवारी हो। कोई कोई तो बर्रे भाजी ल उबाल के बना देथे, अउ मैं उबाल के नहीं बनाऊँ, एला मैं भुंज के बनाथों। थोड़ा से कस्सा टाइप रहिथे संगवारी हो, तो एमा अच्छा से मस्त टमाटर डाल के बना देबे ना, तो अच्छा लगथे संगवारी हो। बने एक बार देखा, तो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये दे अब मैं सिलहा डरे, भाजी मोर कंप्लीट हो गई, पौला आ गई। संगवारी हो, चलथन किचन में। मैं हा खाना खो डरे हूँ संगवारी हो। चलो चलथन, खाना आखिरी बने कि नहीं बने। सुबह कथी रखे तो संगवारी हो, ये दे, एक तरफ ये दे आज बाजार ले लेसे। हाँ, सुबह होती टंगाए बेटा। तो संगवारी हो, ये दे मोर भात ह बन गे संगवारी हो, एला चुर गे। अब एला पसा देथों संगवारी हो, देखो ये दे। इसको ही खाते। जाए बेटा, ऊपर खेलबे गा। आयुष, आरुषि, जाओ खेलहा। जा बेटा, जा खेलहा। आयुष, तैं पढ़े होमवर्क करे ते हैं? हाँ। अच्छा, जा बाहर में निकल के खेलता। नहीं। तो संगवारी, कहिया रख देथों। एला टिफिन दे संगवारी हो। तो गैस हमर एक आवत में बदमाशी करत दोनों दोनों। तो संगवारी हो, ये दे गैस हमर बाजार तो लाही दे बाजार ले फूलगोभी। संगवारी हो, ये कत्ता अच्छा फूलगोभी, हाँ, बंधी मस्त। यहाँ छतरी आ रही ना, तो ज्यादा कीड़ा थे, ओकर वजह से नहीं बंधी मस्त लाही दे। एकदम कैसे लगत हे संगवारी हो, मैं तो कंघी उंघी भी नहीं करी। हाँ, ओदे सुबह का के मोला ठंडी ठंडा लगत हे, तो साल ला मैं आज दिन भर नहीं निकाले संगवारी हो। अउ लाहे दे मस्त मस्त बंधे बंधे वाले मस्त फूलगोभी लाहे, अउ टमाटर लाहे। तो टमाटर की चटनी बनाहूँ कथे संगवारी हो, तो बर्रे भाजी मैं एकर सेती बनात हूँ। बर्रे भाजी ला हमन रात भर रखबे ना, तो गल के पूरा फेंटा जाथे। मैं एक बार रख दे रही, तो एक भी हाथ नहीं आ रही थी, मतलब पूरा खराब हो गई थी। ओकर वजह से ना ये बर्रे भाजी मैं तुरंत बनात हूँ। अउ लाही, अउ सामान लाई संगवारी हो, भांटा उटा दीदी मा फर दे हूँ, अउ मैं काबर भांटा नइ रांधों, तो इसीलिए तबीयत खराब हे। अउ मौसम ऊंच नीच आवत हे, फेर आ जाथे बादर, फेर आ जाथे पानी, अउ ठंड भी उसने बाढ़ गे हे। तो संगवारी हो, कस के दे, अउ ना सफर जल्दी जल्दी तबीयत खराब हे संगवारी हो, तो घर में भी तो ज़्यादा नहीं लगे पानी, अंते तंते पानी ना जल्दी मोला सूट नहीं करे, धर लेथे, एके सीजन में मोला सर्दी धर लेथे। अउ सर्दी के वजह से ना टोटा भी एकदम मोटा मोटा लगत हे, गला भी एकदम ना खराब लगत हे। तो अदरक लाही, तो अदरक ला ना संगवारी हो, एला मैं हा अदरक ला ना आगी के जो रहिथे नी पलपला मा, मैं हा ओला भूंज के ओमा थोड़ा से हल्का से गुड़ डाल के ना संगवारी हो, चबुलथों ना त मोला अच्छा लगथे, फ्रेश लगथे मस्त। संगवारी हो दे, अभी तो मोर कढ़ैया गरम नहीं हो, डाल देथों तेल, ठीक है, मतलब जी। अउ डब्बा के तेल ह संगवारी हो, ओमा के है ना, मतलब वो हो गे हे, खतम हो गे हे, तो एमा भरे बर रखथों मैं दिया बारे बर तेल। तो अभी एमा वो टीपा भराए संगवारी हो, तो ढारे नहीं है। हाँ, एला रखी, हाँ, ये मस्त, मतलब अच्छा से ज्यादा उलावा नहीं, ओकर वजह से डब्बा में भर के रखी एला। तो एदे कढ़ैया में डाल दी, अभी गरम नहीं होही तो संगवारी हो, देख तो आज तो कंघी भी नहीं करी संगवारी हो मैं तो। अब एदे ईंटा लाई संगवारी हो, एला ओमा दोमा रखा, इसी की के ईंटा मैं लेगे तक ही, एला सुबह खन मैं सब रखी यहाँ, सब पड़ी ही। एमा डाल दो पानी। कथी रखे जी लोटा ला? आयुष, आरुषि, जाना खेलबे तैं ह? हाँ? कहाँ जात हस? खेले बर जात हस? तो जाना खेलबे। हम बोहावत हस आरुषि। शाम का चाय पानी बनाए तो उन्होंने धोए नहीं। अरे आरुषि, ये बार ओती बर्तन लगा, सब ला धोए लगही। तो संगवारी हो, ये लोग ठंडे का ओमा तेल डाल दी। तो पहली तो मैं ह फोरन सुधार ला, एमा डालथों मैं ह मिर्ची, मिर्ची डालथों तो मेथी धनिया लाल तोड़ के, मगर कोई काम के नहीं दी। सुबह डालथों मेथी धनिया ला। यहाँ अभी तो फिलहाल तो संगवारी हो, एदे एमा ज्यादा तरफ में फोरन नहीं दंव, डालथंव एदे हरा मिर्ची, एदे साथ में लहसुन भी ला छील के रखे संगवारी हो। अउ लहसुन ला कोई कोई कुचर के डाल देथे, अउ कुचर के डालबे ना तो लंबा लंबा रहिथे ना, तो कंफ्यूज हो जाथे खवैया मन ह, कहे लगथे काय काय जैसे हो लगथे ना, तो ओकर वजह से मैं कुचर के डाला। हमेशा एदे लहसुन ला एदे छील के रखे हूँ, एला मैं ह हंसिया में एदे थोड़ा नान छोटे छोटे टुकड़ा में कूट देथंव। तो संगवारी हो, अभी तो मोर कढ़िया गरम नहीं होही, गरम होथे। तो संगवारी हो, एदे कढ़िया मोर गरम होगे, एमा डाल देथंव लहसुन, लहसुन के फोरन। तो संगवारी हो, एदे कई झन तो भाजी ला, वाले भाजी ला भूंज के रांधथंव मैं ह, आन मन तो रांध देथे डफका। तो संगवारी हो, तुमन कैसे रांधथव वाले भाजी ला, तो कमेंट करके बताहा जरूर, भुलाहा झन। ज्यादा बड़े बड़े संगवारी हो के लगे हाथ में तोड़ दे हो। अउ उल्टे दे आसानी से एक सींगा पौलाए थे संगवारी हो, मगर हाथ में ला तोड़ के डालथे ना, तो लंबा लंबा खड़ी खड़ी के मस्त लपटाथे। अपना अच्छे संगवारी हो, ये फोरन ह अभी ललियाए नहीं, मतलब चले नहीं, अपन ललियान दे, फिर ओमा कोई वो भाजी ला तो संगवारी हो, बने बर दिखाहूँ, तो बने रहो ब्लॉग मा। तो संगवारी हो, बन गे मोर बरे भाजी, एदे। तो संगवारी हो, देख एदे, मस्त बन गे बरे भाजी। टमाटर के मात्रा ज्यादा करे संगवारी हो, काबर टमाटर में अच्छा स्वाद आथे, ओखर वजह से अतना बढ़िया दिखत हे संगवारी हो। बरे भाजी के सब्जी हो गे रेडी। तो संगवारी हो, एला एदे उतार देथंव। बरे भाजी हमर मन के तो बन गे सब्जी आज की। तो संगवारी हो, कति रखे हों बोलही। तो संगवारी हो, ये बन गे अरे भाजी सब्जी। अउ ये भी पानी गरम करत हों संगवारी हो, काबर एला उबाल के रख दे रहे हों पहली से, अउ ठंडा पड़ गे हे, एला फिर से गरम कर देत हों। ये रखे हों मैं पानी, ये उबले हुए पानी जो सफेद सफेद हो गे हे, अउ एला मैं पीहां। तो संगवारी हो, तो ये मैं ब्लॉग ला एंड करत हों संगवारी हो। तो आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।